भाई साहेब, भोजपुरी इंडस्ट्री के अहिरान स्टार टुनटुन यादव अब जल्द ही दुल्हा बन जाइए, यानी शादी कर ली है। जी हाँ, वो भी पूजा यादव के साथ ही। खास बात तो ये बा कि टुनटुन यादव से भी खतरनाक टुनटुन यादव के होखे वाली घर वाली पूजा यादव भी आ। जी हाँ, रउआ लोग आप वीडियो देख ली स्क्रीन पर, कैसे वो एगो रील बनैले रहे कि मारब सिक्सर के 6 गोली तोरा छाती मेरे, पावर होला इहे अहिर जाति मेरे। ये वीडियो खूब तेज़ी से वायरल हो रहा बा। आप देख सकतानी सामने स्क्रीन पर कि कैसे पूजा यादव एकदम फॉर्म में आके डांस कर रहा बा और वीडियो खूब तेज़ी से वायरल हो रहा बा। इहे में खास बात यही बा कि अब लागता कि भोजपुरी इंडस्ट्री में अहिरान स्टार टुनटुन यादव और पूजा यादव शादी कैला के बाद एक साथ लागता खूब जोड़ी जमाई और खूब धमाल भी मचाई। खैर वीडियो आप लोग के कैसन लागल, आप लोग कमेंट करके ज़रूर बताइब। वीडियो के शेयर जरूर करब।